व्हेन वी सी एवरीथिंग डबल प्रोसैस चलता है। आप अज एक्साइटेशन एनर्जी आयोनाइजेशन एनर्जी वगैरह समझना। एक्साइटेशन की है कि जो एनर्जी लैवल लोअर एनर्जी लैवल ते एक इलैक्ट्रॉन है उन्होंने इन्नी एनर्जी दो कि वो हायर एनर्जी लैवल ते पहुंच जाए। ਜਿਹੜਾ ਥੱਲੇ ਉੱਪਰ ਲੈ ਕੇ ਜਾਣ ਵਾਲਾ ਪ੍ਰੋਸੈਸ ਇਹਨੂੰ ਪੰਪਿੰਗ ਵੀ ਕਹਿੰਦੇ ਜੇ। ਠੀਕ ਹੈ, ਇਹਨੂੰ ਆਪਾਂ ਕੀ ਕਹਿੰਦੇ ਐਕਸਾਈਟੇਸ਼ਨ। ਹੁਣ ਜਿਹੜਾ ਇੱਥੇ ਐਕਸਾਈਟਡ ਇਲੈਕਟ੍ਰੋਨ ਹੈ when it comes back on its own and then it emit the radiation outside, ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਕਰਕੇ emit radiation is equals to difference in E final minus E initial. This difference in energy level will give out the energy of the emitted। ਇਸੇ ਕਰਕੇ ਲੇਮੈਨ ਵਾਲੀਆਂ ਸੀਰੀਜ਼ ਬਾਲਮਰ ਵਿਜ਼ੀਬਲ ਚ ਲੇਮੈਨ ਕਿਹੜੀਆਂ ਹੁੰਦੀਆਂ ਅਲਟਰਾਵਾਇਲਟ ਹੁੰਦੀਆਂ, ਪੈਸਚਨ ਕਿਹੜੀਆਂ ਹੁੰਦੀਆਂ ਉਹ ਇਨਫਰਾਰੈਡ ਪਫਨ ਬ੍ਰੈਕਟ ਦੇ ਆਰ ਇਨਫਰਾਰੈਡ ਇਨ ਨੇਚਰ। ਉਹ ਡਿਫਰੈਂਸ ਇਨ देयर એનર્ਜੀ ਐਕਸਪਲੇਨ ਕਰਦੀ ਹੈ ਕਿ ਹਾਂ ਬਈ ਦੱਸੋ ਕਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਹੋਇਆ। ਸੋ ਆਪਾਂ ਐਕਸਾਈਟੇਸ਼ਨ ਪੜ੍ਹਨੇ ਆ, ਉਹ ਚ ਕੀ ਹੈ ਇਲੈਕਟ੍ਰੋਨ ਜੰਪਸ ਫਰਮ ਲੋਅਰ એનર્ਜੀ ਲੈਵਲ ਟੂ ਹਾਇਰ એનર્ਜੀ ਲੈਵਲ ਵੈਨ ਐਕਸਟਰਨਲ ਏਜੰਸੀ ਪ੍ਰੋਵਾਈਡਸ ਐਨ એનર્ਜੀ that is equivalent to difference of the energy level। ਜੇ ਮੰਨ ਲਓ ਜਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਇਹਨਾਂ ਦੋਵਾਂ ਚ ਡਿਫਰੈਂਸ ਕੱਢੀਏ ਤਾਂ 10.2 ਇਲੈਕਟ੍ਰੋਨ ਵੋਲਟ ਆਉਂਦਾ। ਜੇ ਮੈਂ ਇੱਥੇ 9.2 ਦਵਾਂ ਤੇ ਇਲੈਕਟ੍ਰੋਨ ਵੋਂਟ ਗੈਟ ਟੂ ਦਿਸ એનર્ਜੀ ਲੈਵਲ, ਉਹਦੀ ਘੱਟ ਹੈ ਉੱਥੇ ਰੀਚ ਨਹੀਂ ਕਰ ਪਾਏਗਾ। ਠੀਕ ਹੈ, ਇਨ ਜਨਰਲ ਮੈਂ ਤੁਹਾਨੂੰ ਦੱਸ ਰਿਹਾ ਸੀ ਕਿ ਕੋਈ ਵੀ ਕਲਰ ਹੈ, ਜਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਇਹ ਜਿਹੜਾ ਮੇਰੇ ਕੋਲ ਬੈਲੂਨ ਹੈ ਇਹ ਯੈਲੋ ਕਿਉਂ ਆ, ਕਿਉਂਕਿ ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਸਾਈਮਲਟੇਨੀਅਸਲੀ ਦੋਵੇਂ ਪ੍ਰੋਸੈਸ ਚੱਲਣ ਦੇ ਨੇ। that is excitation as well as transition। ਸਪੈਕਟਰਲ ਸੀਰੀਜ਼ ਨਾਲ ਟ੍ਰਾਂਜੀਸ਼ਨ ਡਾਊਨਵਰਡ ਵੀ ਹੁੰਦੀ ਆਪਾਂ। ਜਦੋਂ ਇੱਥੋਂ ਮੈਂ ਲਾਈਟਸ ਆਫ ਕਰ ਦਵਾਂ ਬਿਲਕੁਲ ਡਾਰਕ ਕਰ ਦਵਾਂ ਇਹ ਮੈਨੂੰ ਕੋਈ ਕਲਰ ਨਹੀਂ ਦਿਸੇਗਾ। ਜੇ ਲਾਈਟ ਹੀ ਨਹੀਂ ਹੋਏਗੀ ਤੇ ਲਾਈਟ ਟਕਰਾ ਕੇ ਸਾਡੇ ਅੱਖਾਂ 'ਚ ਜਾਂਦੀ ਹੈ, ਸਾਡੀ ਅੱਖਾਂ 'ਚ ਥੋੜਾ ਨਿਕਲਦੀ ਹੈ। ਠੀਕ ਹੈ, ਸੋ ਜਦੋਂ ਲਾਈਟ ਇਹਦੇ ਟਕਰਾ ਰਹੀ ਹੈ, ਟਕਰਾ ਕੇ ਇਹਦੇ ਪਿਗਮੈਂਟਸ ਇਹੋ ਜਿਹੇ ਆ ਕਿ ਐਕਸਾਈਟ ਹੋ ਕੇ ਇਲੈਕਟ੍ਰॉन्स ਜਿਹੜੇ ਆ ਹਾਇਰ ਟੂ ਲੋਅਰ ਟੂ ਹਾਇਰ એનર્ਜੀ ਲੈਵਲ ਜਾਂਦੇ। ਹੁਣ એનર્ਜੀ ਲੈਵਲ ਤੇ ਬਹੁਤ ਸਾਰੇ ਆ, ਕੀ ਪਤਾ ਕਿਹੜੇ ਤੇ ਜਾਂਦੇ ਆ, ਜਿਹੜੇ ਤੇ ਵੀ ਜਾਂਦੇ ਆ ਜਿਉਂ ਹੀ ਜਾਂਦੇ ਐਕਸਾਈਟੇਸ਼ਨ ਐਂਡ ਵਾਪਸ ਟ੍ਰਾਂਜੀਸ਼ਨ ਉਸ ਵੇਲੇ ਨਾਲ ਹੀ ਹੋ ਜਾਂਦੀ। ਜਦੋਂ ਥੱਲੇ ਨੂੰ ਵਾਪਸ ਆਉਂਦਾ ਹੈ ਤੇ ਡਿਫਰੈਂਸ ਇਨ ਦੀ એનર્ਜੀ ਲੈਵਲ ਗਿਵਸ ਅਸ ਦੀ ਰੇਡੀਏਸ਼ਨ ਆਫ ਦਿਸ ਯੈਲੋ ਕਲਰ। ਠੀਕ ਹੈ, ਤੁਸੀਂ ਉਹ ਰੇਡੀਅਮ ਵਾਲੇ ਵੇਖੇ ਹੋਣਗੇ, ਰੇਡੀਅਮ ਵਾਲੇ ਜਿਹੜੇ ਰਾਤੀ ਜਗਦੇ ਆ। ਠੀਕ ਹੈ, ਉਹਦੇ ਵਿੱਚ ਡਿਲੇ ਹੁੰਦਾ। ਆਪਾਂ ਐਕਸਾਈਟੇਸ਼ਨ ਕਰ ਦਿੰਦੇ ਇੱਥੇ ਇੱਕ ਆ એનર્ਜੀ ਲੈਵਲ, ਇੱਕ ਆ એનર્ਜੀ ਲੈਵਲ, ਇੱਕ ਵਿਚਕਾਰ એનર્ਜੀ ਲੈਵਲ, ਉਹਨੂੰ ਮੈਟਾਸਟੇਬਲ એનર્ਜੀ ਲੈਵਲ ਸਟੇਟ ਕਹਿ ਦਿੰਦੇ। ਸੋ ਇਲੈਕਟ੍ਰੋਨ ਜੰਪ ਕਰਕੇ ਉੱਪਰ ਚਲ ਜਾਂਦੇ ਆ ਤੇ ਥੱਲੇ ਆਏ ਤੇ ਉੱਥੇ ਫਸ ਜਾਂਦੇ ਆ। ਉੱਥੇ ਕਿੰਨੇ ਵੱਡੇ ਇਲੈਕਟ੍ਰੋਨ ਇਕੱਠੇ ਹੋਏ ਹੁੰਦੇ। ਫਿਰ ਜਦੋਂ ਅਸੀਂ ਲਾਈਟ ਬੰਦ ਕਰ ਦਿੰਦੇ ਆ ਉਹ ਹੌਲੀ ਹੌਲੀ ਕੀ ਕਰਦੇ ਉੱਥੋਂ ਜੰਪ ਕਰਦੇ ਰਹਿੰਦੇ। ਜਦੋਂ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਮੌਕਾ ਮਿਲਦਾ ਜੰਪ ਕਰਦੇ ਰਹਿੰਦੇ ਤੇ ਸਾਨੂੰ ਲੱਗਦਾ ਕਿ ਜਿਹੜਾ ਹੈ ਇਹ ਜੀ ਰਾਤੀ ਗਲੋ ਕਰਨ ਵਾਲੇ ਸਟਿੱਕਰ ਹੈ। ਉਹ ਰੇਡੀਅਮ ਜਿਹੜਾ ਹੈ ਉਹਦਾ ਪ੍ਰੋਸੈਸ ਕੀ ਹੈਗਾ ਉਹਦੇ ਵਿੱਚ ਇਹਦੇ ਵਿੱਚ ਇਮੀਡੀਏਟ ਵਾਪਸ ਆ ਰਹੇ ਆ। ਸੋ ਜੋ ਵੀ ਅਸੀਂ ਦੇਖ ਰਹੇ ਇਮੀਡੀਏਟ ਰੇਡੀਅਮ ਸਵਿਚਸ ਜਾਂ ਰੇਡੀਅਮ ਲਾਈਟਸ ਦੇ ਵਿੱਚ ਕੀ ਹੁੰਦਾ ਐਕਸਾਈਟ ਹੋ ਕੇ ਵਾਪਸ ਆਉਣ ਵਿੱਚ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਥੋੜਾ ਡਿਲੇ ਮਿਲਦਾ। ਦੈਟ ਡਿਲੇ ਜਿਹੜਾ ਹੈ ਸਾਨੂੰ ਲੱਗਦਾ ਕਿ ਇਹ ਰਾਤੀ ਜਿਹੜੇ ਆ ਗਲੋ ਕਰਦੇ ਆ ਸਟਿੱਕਰ। ਸੋ ਉਹਨਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਇੱਕ ਮੈਟਾਸਟੇਬਲ। ਸੋ एवरीथिंग वी सी इज बिकॉज ऑफ एक्साइटेशन एज वेल एज ट्रांजिशन। वापस ट्रांजिशन स्पेक्ट्रल सीरीज के फॉर्म ਵਿੱਚ ਹਰ ਚੀਜ਼ ਵਿੱਚ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਹੁੰਦੀ, ਜਿੱਥੇ ਡਿਲੇ ਹੋਏਗਾ ਉੱਥੇ ਥੋੜੀ ਲੇਟ ਹੋਏਗਾ। ਠੀਕ ਹੈ, ਇਹ ਗੱਲ ਕਲੀਅਰ ਹੋ ਗਈ ਸਭ ਨੂੰ। ਠੀਕ ਹੈ, ਨੈਕਸਟ ਆਪਾਂ ਕੀ ਕਰਦੇ ਹਾਂ एक्साइटेशन। मैं ਤੁਹਾਨੂੰ ਲਿਖਾਇਆ व्हाट इज एक्साइटेशन प्रोसेस ऑफ observing the energy and reaching from low to higher। what is excitation energy देखो what is excitation energy ਕੀ ਹੁੰਦੀ ਹੈ ਉਹੀ ਹੋਏਗਾ energy required to raise an electron। energy required to raise an electron from its ground state to an excited state। energy required to raise an electron from its ground state to excited state। energy required to raise an electron from its ground state to excited state। अब नींद इतनी लेट बैठो। energy required to excite an electron from its ground state to excited state। ਹੁਣ ਜੇ ਮੈਂ ਇਸ ਕੇਸ ਵਿੱਚ ਫਸਟ ਐਕਸਾਈਟੇਸ਼ਨ ਦੱਸਾਂ what is first excite ਲਿਖੋ first excitation ਕੀ ਹੁੰਦੀ is E2 minus E1। फर्स्ट एक्साइटेशन ग्राउंड तो इथे लेके गए। हाँ जी, व्हाट इज E2 माइनस 3.4 माइनस 13.6 माइनस 3.4 प्लस 10 13.6 3.4 के 0.2.01 इलेक्ट्रॉन वोल्ट। सो एक्साइटेशन एनर्जी हमेशा की होंगी है पॉजिटिव होंगी है। ट्रांजिशन स्पेक्ट्रल सीरीज वाली हमेशा की होएगी
जो आप -13 तो -3 वाल गए नंबर लाइन ही कर लो इधर ਨੂੰ ਥੱਲੇ ਨੂੰ 네ਗੇਟਿਵ ਉੱਪਰ ਨੂੰ ਕੀ ਹੈਗੀ ਆ ਪੋਜ਼ਿਟਿਵ ਜਦੋਂ ਆਪਾਂ ਥੱਲੇ ਉੱਪਰ ਨੂੰ ਜਾਂਦੇ ਆ ਤੇ 0 ਵੱਲ ਜਾਈਏ ਤੇ ਲੈਸਰ 네ਗੇਟਿਵ ਪੋਜ਼ਿਟਿਵ ਵੱਲ ਜਾ ਰਹੇ ਆ ਤੇ ਉੱਪਰੋਂ ਥੱਲੇ ਆਈਏ ਤੇ ਕੀ ਹੈ 네ਗੇਟਿਵ ਸੋ ਐਕਸਾਈਟੇਸ਼ਨ એનર્ਜੀ ਜਦੋਂ ਵੀ ਤੁਸੀਂ ਕੈਲਕੂਲੇਟ ਕਰੋਗੇ ਹਮੇਸ਼ਾ ਕੀ ਹੋਏਗੀ ਪੋਜ਼ਿਟਿਵ ਦਿਸ ਇਜ਼ ਮਾਈ ਫਰਸਟ ਐਕਸਾਈਟੇਸ਼ਨ ਹਾਂਜੀ सेकंड एक्साइटेशन की होगी व्हाट विल बी द सेकंड एक्साइटेशन एनर्जी की होगी E3 माइनस E3 माइनस E3 the excitation will be always from ground state ਭਾਵੇਂ ਉਹ ਫਸਟ ਹੋਏ ਮੀਨਸ ਇਟ ਵਿਲ ਫਰਮ ਟੂ ਇਹ ਗੱਲ ਦਾ ਧਿਆਨ ਰੱਖਣਾ ਇਹੋ ਹੀ ਕੋਰ ਕਨਸੈਪਟ ਹੈ ਇਹਦਾ कि excitation the second excitation means 3 minus 2 nahi it is 3 minus 1 third excitation is 4 minus 1 so all the excitation likhwaya apa excitation energy required to excite electron from ground state to any of the its excited state ground state to excited state leke jana apa ਇਹ ਨਹੀਂ ਹੈ ਇਤਨਾ ਸੋ ਇਸ ਗੱਲ ਦਾ ਬਹੁਤ ਜ਼ਿਆਦਾ ਧਿਆਨ ਰੱਖਣਾ ਸੋ ਇੱਥੇ ਧਿਆਨ ਨਾਲ ਵੇਖੋ ਹੁਣ ਕੀ ਹੋਏਗਾ ਇਟ ਵਿਲ ਬੀ -1.51 minus plus minus 13.6 कितना बनेगा देखियो जरा 12 पॉइंट समथिंग आएगा कैलकुलेट करो 13.09 इलेक्ट्रॉन ये याद रखनी है वैल्यूज कितनी सी तुम अच्छा टेस्ट जल्दी करो जल्दी जल्दी हरी अप +2 का बच्चा है और कोई चलो ठीक चलो हरी अप ठीक है so what is first excitation when electron jumps from ground state to first energy second energy level so what is second excitation ground state to third energy level fourth excitation की होगी ground state to fifth fourth excitation will be ground state to एक वध लेदा ठीक है so excitation ਆਪਾਂ समझ लिया what is excitation energy what is excitation potential भी कह सकते हैं potential required to excite the electron from this and that वो गल ਆਪਾਂ समझाई पर ਜਿਹੜੀ कोर concept ਜਿਹੜੀ मेन गल समझानी ही कि first excitation ਤੇ E2 E1 ਹੁੰਦਾ second excitation E3 E2 नहीं ਹੁੰਦਾ E3 E1 ही लेना हमेशा E4 E1 ही लेना है E5 ਹੁਣ ਜੇ ਮੇਰੇ को E6 E1 है केड़ी excitation है फिफ्थ है E8 E1 केड़ी excitation है E0 E1 केड़ी एक्साइटेशन है E infinity E1 केड़ी एक्साइटेशन है E infinity ਉਹਨੂੰ आयनाइजेशन कह ਦਿੰਦੇ ਨੇ व्हाट इज आयनाइजेशन की ਹੁੰਦਾ है आयनाइजेशन ਹੁੰਦਾ है कि एटम है ਉਹ ਚ प्रोटॉन्स ਆ इलेक्ट्रॉन्स ਆ એનર્ਜੀ ਦਿੱਤੀ इलेक्ट्रॉन ਬਾਹਰ ਆ ਗਿਆ ਆ ਵੀ ਤੇ ਜਦੋਂ ਤੁਸੀਂ ਇਹਨੂੰ 13.6 ਦਿਓ व्हाट इज आयनाइजेशन एनर्जी इन दिस केस in this case ionization will be E infinity E1 that is 0 infinite plus minus plus होएगा 13.6 इलेक्ट्रॉन ਇਹਦਾ ਮਤਲਬ ਜਿਹੜਾ ਇੱਥੇ ਇਲੈਕਟ੍ਰੋਨ ਆ ਉਹਨੂੰ 13.6 ਇਲੈਕਟ੍ਰੋਨ ਵੋਲਟ એનર્ਜੀ ਦੇ ਦਿਓ ਤੇ ਇਲੈਕਟ੍ਰੋਨ ਇਸ ਐਟਮ ਨੂੰ ਛੱਡ ਕੇ ਚਲਾ ਜਾਏਗਾ ਤੇ ਐਟਮ ਐਜ਼ ਅ ਹੋਲ ਪੋਜ਼ਿਟਿਵ आयन बन जाएगा कि नहीं ये आयनाइजेशन ते एक्साइटेशन च ये मेजर डिफरेंस की है एक्साइटेशन एक ग्राउंड स्टेट एनर्जी लेवल तो हायर एनर्जी लेवल किसी भी हो सकता है आयनाइजेशन दे विच ग्राउंड स्टेट तो इनफिनिटी हुंदा है ते इलेक्ट्रॉन मैं अगे दस्सिया ही कि नेगेटिव एनर्जी E = -13.6 इलेक्ट्रॉन वोल्ट की सिग्निफाई करता नेगेटिव साइन इंडिकेट करता बाउंड स्टेट ऑफ एन इलेक्ट्रॉन इलेक्ट्रॉन एटम ਨੂੰ ਛੱਡ ਕੇ नहीं जा सकता ਤੇ ਜੇ ਇਹਦੀ એનર્ਜੀ 0 ਵੀ ਹੋ ਜਾਵੇ ਤੇ ਬਿਲਕੁਲ ਆਰਾਮ ਨਾਲ ਐਟਮ ਨੂੰ ਛੱਡ ਕੇ ਚਲਾ ਜਾਏਗਾ ਤੇ ਉਸ ਸਿਚੁਏਸ਼ਨ ਨੂੰ ਆਪਾਂ ਕੀ ਕਹਿੰਦੇ ਆ ਆਇਓਨਾਈਜੇਸ਼ਨ એનર્ਜੀ ਠੀਕ ਹੈ ਇਹ ਗੱਲ ਕਲੀਅਰ ਹੋ ਗਈ ਸਾਰਿਆਂ ਨੂੰ ਸੋ ਇਹ ਬੜੀ ਇੰਪੋਰਟੈਂਟ ਗੱਲਾਂ ਜਿਹੜੀਆਂ ਸਮਝਾਈਆਂ ਗਈਆਂ ਤੇ ਜਿਹੜਾ ਸਭ ਤੋਂ ਇੰਪੋਰਟੈਂਟ ਟ੍ਰਿਕ ਜਿਹੜਾ ਸਮਝਣ ਵਾਲਾ ਹੈ कि एक्साइटेशन जिन्नी भी पूछा जाए जे 15वीं पूछा जाए तो E16 E1 100वीं पूछा जाए तो E101 E1
सो वो जी पिछली उस तो अगली लेना पर लेनी हमेशा ग्राउंड स्टेट तो ही आप डेफिनेशन च लिखा कि एक्साइटेशन एनर्जी से एनर्जी रिक्वायर्ड टू एक्साइट इलेक्ट्रॉन फ्रॉम ग्राउंड स्टेट टू एनी हायर एनर्जी लेवल। ठीक है, ये गल क्लीयर हो गई। जल्दी करो, मैनू फर्स्ट एक्साइटेशन सैकेंड एक्साइटेशन ते थर्ड एक्साइटेशन की एनर्जी लिख के विखा दो। सबट्रैक्शन करो, वैल्यूज आ दी है E1 E2 E3 E4 E5 E इंफिनिटी। ठीक है, ये सारी एनर्जीज दी हुई हैं, वैल्यूज में लिखी हुई हैं, ये याद कर लो। अद्धे नमैरिकल सिर्फ आ वैल्यूज याद करने निकल जाने, अद्धे नमैरिकल्स ते आना नमैरिकल ट्रांजिशन का मैं हुणे दसना किहो जिहा नमैरिकल होना, बहुत सौखा नमैरिकल होना। जल्दी करो, मनकीरत, लिपाक्षी, इज दिस क्लियर? Yes, sir. Yes, sir. Hurry up. You have to find, give me the values of first excitation, second excitation and third excitation. फिर मैं ionization की definition लिखवाना। Give me the values of first excitation, second excitation and third excitation. You solve it on your copies. Hurry up. हाँ जी, थर्ड एक्साइटेशन की वैल्यू की नहीं आई। 12.75। So first excitation is 10.02 इलेक्ट्रॉन वोल्ट, वैल्यू याद रखनी है। और एनर्जी लेवल याद करिए आप। ग्राउंड स्टेट हाइड्रोजन एटम का -13.6, then -3.4, then -1.51, -0.85, -0.54, इस तक बढ़ी आगे इंफिनिटी दी जीरो। फर्स्ट एक्साइटेशन 10.2 इलेक्ट्रॉन वोल्ट, second excitation 12.09 इलेक्ट्रॉन वोल्ट, थर्ड एक्साइटेशन इज 12.75 इलेक्ट्रॉन वोल्ट, वो भी पॉजिटिव च वैल्यू। हम ट्रांजिशन करके देखो भावे, ट्रांजिशन की होंगे ई फाइनल माइनस इनिशियल। सो -13.6 -3.34 करोगे, आंसर विल बी -10.2 इलेक्ट्रॉन वोल्ट। सो ट्रांजिशन की वैल्यूज की आएगा, नेगेटिव आएगा। एक्साइटेशन की एनर्जी हमेशा की आएगी। सो ये बड़ा क्लियर कट इंडिकेशन होता है। कई बार एमसीक्यू आ जाएगा, हाँ भी व्हाट इज द एक्साइटेशन फॉर दिस दिस दिस, चार वैल्यूज नेगेटिव दी, एक पॉजिटिव दी, दिमाग लाने की लोड़ ही नहीं, पॉजिटिव वाली टेक कर दो, नेगेटिव तो हो ही नहीं सकती। ट्रांजिशन पूछी जाए वो आप डिसाइड करनी होंगी है। ठीक है, एक्साइटेशन जान के पूछा जाएगा, हाँ व्हाट विल द एक्साइटेशन एनर्जी फॉर द फोर्थ ऑर्बिट, ते E1 इतना आ वैल्यू आ टेबल दिता होगा। सो तुसी इथों केड़ा लभना है, 1 2 3 4 5th माइनस, जो ये करोगे फिर सॉल्व करो, करो है फिफ्थ एक्साइटेशन कट के खाओ, जो न्यूमेरिकल आ जाए फिफ्थ एक्साइटेशन एनर्जी कट लो। मीनस MCQ 90% ਇਹੋ ਹੀ ਹੋਣਾ है ਜਿਹੜੀ ਗੱਲ ਸਮਝਾਈ, ਇਹ ਅੱਜ बहुत इंपॉर्टेंट टॉपिक कर रहे हैं ਆਪਾਂ। व्हाट विल बी दी फिफ्थ एक्साइटेशन एनर्जी? एन कर ली है किन्नी? 13.06 हो सकता है। डन गर्ल्स, आ गया शब्द 13 पॉइंट, पंजवा नंबर केड़ा सी, 0.54, 0.54 6 चो 4 गए 2, हाँ माइनस की किया 13.22 होनी।
है 5 4 तू कितनी कड्डी है 9 13.19 नहीं होनी हाँ तो फिफ्थ वाली कितनी है 13.6 माइनस ये है ना 0.54 10 6 13.06 नहीं आई अच्छा फिफ्थ पूछी है E6 तो सानू पता ही नहीं फिर वो आना है 13.6 अपॉन 6 की ਉਹਦੀ वैल्यू ਕੱਢਣੀ ਪੈਣੀ है ਕਿਸੇ भी एनर्जी लेवल की एनर्जी ਕੱਢਣੀ ਹੋਵੇ ਤੇ En इक्वल टू -13.6 अपॉन n स्क्वायर है उतो निकलनी है समय लगी है कर लोगे चलो रब कर दिया व्हाट इज आयनाइजेशन एनर्जी हेडिंग बनाओ जल्दी व्हाट इज आयनाइजेशन एनर्जी द प्रोसेस ऑफ ionization the energy required to knock an electron completely out of atom energy required to knock an electron completely out of atom energy required to knock an electron completely out of an atom लिख लिया ionization energy is equals to E infinity minus E1 0 minus 13.6 this is plus 13.6 electron volts जल्दी करो लिखो एमसीक्यू क्वेश्चन लिखो न्यूमेरिकल which of the following transition लिखो न्यूमेरिकल which of the following transition will emit which of the following transition will emit photon of wavelength 275 nanometer ठीक है photon of wavelength 275 nanometer B part which transition will correspond to maximum wavelength which transition will correspond to maximum wavelength केदी wavelength सब तो ज्यादा होगी which transition will correspond to maximum wavelength देखो वेवलेंथ कितनी दी उन्हें 275 नैनोमीटर बोला मैं nm energy is equals to hc upon lambda but this will be in joule energy will be Planck's constant 6.63 into 10 raised to the power minus 34 on that 3 into 10 raised to the power 8 on that 275 into 10 raised to the power minus 9 into जे तुसी चार्ज ऑफ इलेक्ट्रॉन चलो जूल च कढ लेने पहले
कर लो 3 7 9 9 ਤੇ 5 14 नहीं आता। कर लो यदि कैलकुलेशन लाओ कितना आंसर है। 6 2 कर दे 7.22 into 10 is to minus 19 7.22 into 10 is to minus 19 joule ਤੇ ਜੇ એનર્ਜੀ ਨੇ ਇਲੈਕਟ੍ਰੋਨ ਵੋਲਟ ਕੱਢਣੀ ਹੋਵੇ ਤੇ 7.22 into 10 is to minus 19 over charge of 1 electron ਨਾਲ ਡਿਵਾਈਡ ਕਰ ਦਿੱਤਾ। 16 ਦੇ ਟੇਬਲ 'ਚ 72 ਆਉਂਦਾ ਕਿੰਨੇ ਦਾ ਹੋਏਗਾ 4.5 ਇਲੈਕਟ੍ਰੋਨ ਵੋਲਟ ਬਚਿਆ ਜੇ। ਠੀਕ ਹੈ ਆ એનર્ਜੀ ਬਣੂਗੀ ਜੇ ਸਾਡੇ ਕੋਲ ਵੇਵਲੈਂਥ 2.75 ਹੋਵੇ। ਇਹਨਾਂ ਦੋਵਾਂ ਨੂੰ ਮਾਈਨਸ ਕਰਦੇ ਆ ट्रांजिशन है ना ट्रांजिशन च सैकेंड वाले च फर्स्ट। ठीक है हुण सैकेंड वाले च फर्स्ट माइनस किया तो 2 माइनस 0 तो 2 आ गया 4 to 4.5 से आया नहीं हो सकता 0 तो 4.5। ठीक है 0 तो 4.5 लिया 4.5 माइनस 0 कितना आ गया 4.5 बिल्कुल यही है। तीजी लई 4.5 चो 2 माइनस किया कितना आ गया 2.5 नहीं पॉसिबल। चौथी की 10 विचों 2 माइनस किए किन्ने आ गया 8 ये भी नहीं पॉसिबल। सो इन्हां दे विच ट्रांजिशन जो मतलब एक्साइटेशन करांगे कि ट्रांजिशन केड़ी पॉसिबल है ओनली आंसर की होना है आ करके ना लिखना बी। ठीक है बी ट्रांजिशन समझ लग गई है। ठीक है उस तो बाद उन्होंने कहा कि मैक्सिमम वेवलेंथ केदी होएगी सानू पता है E इक्वल टू एच सी अपॉन लैम्डा एच इज कांस्टेंट सी इज वेवलेंथ इज इनवर्सली प्रोपोर्शनल टू एनर्जी जेदी एनर्जी घट होएगी ओदी वेवलेंथ की होएगी ज्यादा। इन्हां दोवां दी कितनी सी 2 इन्हां दी 4.5 इहदी कितनी सी 2 इहदी सी 4.5 इहदी कितनी सी 2.5 इहदी कितनी है 8 इन्हां सब तो घट किहदी है। So the transition A will correspond to maximum wavelength। गल समझ लगी है गल क्लियर हुई सारे जल्दी करो कितों भला आ एनर्जी 4 पॉइंट उन्होंने वेवलेंथ देती सी ਅਸੀਂ ਉੱਥੋਂ એનર્ਜੀ ਕੱਢ ਲਈ ਕਿ ਇਹ ਇਸ ਵੇਵਲੈਂਥ ਦੀ એનર્ਜੀ ਕਿੰਨੀ ਹੁਣ એનર્ਜੀ ਜਦੋਂ ਨਿਕਲ ਗਈ ਅਸੀਂ A B C ਤੇ D ਟ੍ਰਾਂਜੀਸ਼ਨ ਦਿੱਤੀਆਂ ਅਸੀਂ ਵੇਖਣਾ 4.5 ਦੇ ਲਾਗੇ ਡਿਫਰੈਂਸ ਕਿਹੜਾ ਹੁੰਦਾ ਆ ਐਰੋ ਇਹਨਾਂ ਦੋਵਾਂ ਚ ਦੋ ਚੋਂ ਕਿੰਨਾ ਡਿਫਰੈਂਸ ਹੈ 2 0 is 2 दूजा इतों लेके इतने तक है ये 4.5 है 0 4.5 से 0 कितना आ गया साढ़े मैच कर गया ना मतलब ये वाली ट्रांजिशन अगे भी चेक कर लेने 4.5 तो 2 गए 2 2.5 ये भी नहीं मैच की 10 चो 2 गए 8 ये भी नहीं जी मैच करूगी उस दी तो एनर्जी आई इसका मतलब इन्होंने सारे ट्रांजिशन वेवलेंथ 2.25 केड़ी वाली दी आऊगी बी वाली फिर उन्होंने पूछा दसो कि वेवलेंथ मैक्सिमम होएगी ਜਿਹੜੀਆਂ ट्रांजिशन ਦਿੱਤੀਆਂ है ਇਹਨਾਂ 'ਚ ਵੇਖਣਾ એનર્ਜੀ क्यों E इक्वल टू एच सी बाय लैम्डा ਇਹੋ ਹੁੰਦਾ ਨਾ h is a constant speed of light is a constant therefore energy is inversely proportional to wavelength so ਜਿਹਦੀ એનર્ਜੀ ਡਿਫਰੈਂਸ ਸਭ ਤੋਂ ਘੱਟ ਹੋਏਗਾ ਉਹਦੀ ਵੇਵਲੈਂਥ ਸਭ ਤੋਂ ਜ਼ਿਆਦਾ ਆ ਜਾਏਗੀ ਸੋ ਆਪਾਂ ਵੇਖਿਆ ਸਭ ਤੋਂ ਘੱਟ ਇਹਦੀ ਹੈ ਇਸ ਕਰਕੇ ਨੂੰ ਕਹਤਾ ਹੈ ਇਹ ਗੱਲ ਕਲੀਅਰ ਹੋ ਗਈ ਸਰ ਹੋਰ ਕਰੀਏ ਇੱਕ ਅੱਧਾ ਓਕੇ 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 ਹੋਰ ਲੱਭੀ ਇੱਕ ਹਾਂ ਹੈਗੇ ਵਾਧੂ हाँ रब करना है -3.4 इलेक्ट्रॉन वोल्ट -1.50 इलेक्ट्रॉन वोल्ट -0.85 इलेक्ट्रॉन। ठीक है ठीक है express how the lines of spectrum evidence existence of discrete electron energy level some electron energy level in hydrogen possible transition a अच्छा a b and this इधर c नहीं लिखा है
Given rise to mission as shown, these electrons transition cause light of wavelength this and this to be emitted. Draw an arrow to the show the oh wow अच्छा लिखो A transition cause wavelength of 54 nanometer. A transition cause the wavelength of 654 nanometer, and B transition cause 488 nanometer. पहला तो क्या draw an arrow to show the third possible transition. एक एनर्जी लेवल तो आ गया एक आ गया होर केड़ा पॉसिबल यही पॉसिबल है सो ये बड़ा बस बनाना सी थर्ड आगे की है कैलकुलेट द वेवलेंथ ऑफ एमिटेड लाइट फॉर दिस फॉर द थर्ड ट्रांजिशन एदी लैम्डा कढना आपा ठीक है फिर अगे की है अच्छा ठीक है बड़ा कढो लैम्डा कढ लेने हुन की करना लैम्डा कढना लैम्डा कढन वास्ते सब तो पहले की करो एनर्जी का डिफरेंस ले लो एनर्जी डिफरेंस ले लो उन्होंने E इज इक्वल्स टू करो कितना आया डिफरेंस 0.50 0.85 माइनस करो कितना आया है E इज इक्वल्स टू माइनस 0.65 इलेक्ट्रॉन वोल्ट ठीक है सब तो पहले तो इलेक्ट्रॉन वोल्ट डाउना पैना कितना डाइए हाउ टू रिमूव इलेक्ट्रॉन है मल्ट वेरी गुड E इज इक्वल्स टू माइनस ਨੂੰ ਛੱਡ ਦਿਓ ਜੇ 0.6 माइनस साइन शो करता ट्रांजिशन है इंटू 1.6 इंटू 10 इज पर माइनस 19 जूल आ गया ठीक है तो इनू के बराबर करना है एच सी अपॉन लैम्डा लैम्डा कढ़ना इतों एच की वैल्यू सी की वैल्यू पुट करके तो लैम्डा कढ़ो ट्राई करो सब तो पहले इलेक्ट्रॉन वोल्ट हटाया चार्ज ऑफ इलेक्ट्रॉन ना फिर लैम्डा कढ़ो कैलकुलेटर यूज कर लो सिंपल कैलकुलेशन से वन पॉइंट नाइन है 1.912 नैनोमीटर 1912 नैनोमीटर होना जल्दी करो लक्षिता तो आई नहीं आज ओ सैम मैनू पीछे चाप नहीं ठंडी हो गई मैं पीती नहीं पहले थैंक यू 1912 नैनोमीटर 10 पर माइनस 9 होना है इन्होंने मल्टीप्लाई करके आना 1.04 इंटू 10 19 1.04 इंटू 10 माइनस 19
ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਫਿਰ ਤੁਸੀਂ ਲੈਮਡਾ ਉੱਪਰ ਲੈ ਜਾਓ ਤੇ ਆ 6.22 into 10 to 34 3 into 10 to 8 ਡਿਵਾਈਡਡ ਬਾਈ ਆ ਕਰ ਦਿਓ ਤੇ ਕ੍ਰਾਸ ਮਲਟੀਪਲਾਈ ਕਰਕੇ ਆ ਜਾਣਾ ਕਰ ਲਿਓ ਕੋਈ ਗੱਲ ਇੱਕ ਕੁਐਸਚਨ ਹੋਰ ਕਰਾ ਦਿੰਨੇ ਆ ਬੜਾ ਇੰਪੋਰਟੈਂਟ ਹੈ ਉਹ ਵੀ ਮੈਂ ਰੱਬ ਕਰ ਇੱਥੋਂ derive the relationship between lambda 1 lambda 2 and lambda 3 derive the relationship between lambda 1 lambda 2 and lambda 3 देखो बड़ा क्लियर है जी ट्रांजिशन E1 तो E3 है मीनस सेकंड एक्साइटेशन ठीक है ਇਹ ਵਾਲੀ एक्साइटेशन नहीं हैगी ये ट्रांजिशन पॉसिबल ट्रांजिशन एक्साइटेशन थल्ले है ऊपरों ट्रांजिशन ते सारी चलो पॉसिबल आ एनर्जी शुड बी इक्वल टू दिस प्लस दिस होनी चाहिए ਇਹਦਾ मतलब E1 minus E3 should be equal to E2 minus E3 plus E1 minus E2 ਇਹਦੇ ਬਰਾਬਰ ਹੋਣਾ ਚਾਹੀਦਾ ਹੁਣ ਮੈਂ E1 minus E3 ਲੱਭਣੀ ਹੈ E2 minus E3 ਲੱਭਣੀ ਹੈ ਤੇ E1 minus E2 ਲੱਭਣੀ ਹੈ means this energy gap should be equal to this plus this होना चाहिए मैं हो लिखा what is E1 minus E3 hc upon lambda 1 hc upon lambda hc upon lambda सारे इतने पुट कर देने ठीक है so it will be इधर आ जाएगा hc upon lambda 1 hc upon lambda 2 hc upon lambda 3 so 1 over lambda 1 equal to 1 over lambda 2 plus 1 by lambda this is the relationship between three wavelengths ठीक है ਤੁਸੀਂ ਕੈਲਕੂਲੇਟ ਵੀ ਕਰਕੇ ਵੇਖ ਸਕਦੇ ਹੋ ਆਪਾਂ ਹਾਈਡਰੋਜਨ ਵਾਲੇ ਕੀਤਾ ਹੀ ਹੈ ਜਿਹੜਾ ਮਰਜ਼ੀ ਦੋ ਲੈ ਲਓ ਡਿਫਰੈਂਸ ਹੈ ਤੁਸੀਂ ਦੋ ਟ੍ਰਾਂਜੀਸ਼ਨਸ ਕਰਕੇ ਐਡ ਕਰਕੇ ਵੇਖ ਲਓ એનર્ਜੀ ਉਹ ਤੀਜੇ ਦੇ ਬਰਾਬਰ ਹੀ ਕਿਉਂਕਿ એનર્ਜੀ ਲੈਵਲ ਹੀ ਉੱਥੇ ਹੈ ਡਿਵੀਜ਼ਨ ਉੱਥੇ ਹੀ ਹੋਣੀ ਹੈ ਜਾਣਾ ਨਹੀਂ ਕਿਤੇ એનર્ਜੀ ਲੈਵਲ ਡਾਇਗਰਾਮ ਤੁਹਾਨੂੰ ਪਤਾ ਹੀ ਆਪਾਂ ਪੂਰਾ ਟੇਬਲ ਦੇ ਨਾਲ ਬਣਾਇਆ ਸੀ -3 ਥਰੂ मैथमेटिक्स विल होल्ड लॉजिक हियर हो जाऊगा कर लिया जल्दी करो हरी अप खुशमीत तेरे को पता लग गया खुशमीत हाँ जी सर क्लियर बेटा तेन कोई प्रॉब्लम तो नहीं आ रही खुशमीत नहीं सर खुशमीत कोई प्रॉब्लम कदी नहीं आ रही पेपर पूपर कदों है सर स्टार्ट होने आए 27 सितंबर तो अच्छा ते सिलेबस तो अपना अगे ही है बाबा हाँ जी सर ठीक है बाकी रिवीजन कर रही है हाँ जी सर स्टार्टिंग पेपर का पैटर्न पता है हाँ जी सर सैंपल पेपर भी देखे ही स्कूल वाले ने कुछ पाया पैटर्न लिंक कर रहे सी सर ने अच्छा चलो थोड़ा पैटर्न ਦੇ ਪੈਟਰਨ ਨੂੰ ਧਿਆਨ ਚ ਰੱਖ ਕੇ ਪੇਪਰ ਦੀ ਤਿਆਰੀ ਕਰੋ ਜਿਹੜੇ ਸਕੂਲ ਚ ਜਿੱਥੇ ਪੇਪਰ ਆਉਣਾ ਉਹਨਾਂ ਸਾਰਿਆਂ ਨੂੰ ਕਹੋ ਕਿ ਸਾਨੂੰ ਇੱਕ ਸੈਂਪਲ ਪੇਪਰ ਦਿਓ ਜੀ ਤਾਂ ਜੇ ਸਾਨੂੰ ਆਈਡੀਆ ਹੋਵੇ ਕਿ ਪੇਪਰ ਕਿਹੋ ਜਿਹਾ ਆਉਣਾ ਹੈ ਸਾਰੇ ਪੇਰੈਂਟਸ ਆਪਣੇ ਬੱਚੇ ਜਿਹੜੇ ਵੀ ਆ ਆਪਣੇ ਪੇਰੈਂਟਸ ਕੋ ਫੋਨ ਕਰਾਓ ਟੀਚਰਾਂ ਨੂੰ ਉਹਨਾਂ ਕਹੋ ਕਿ ਕਿਉਂਕਿ ਐਰਕੀ ਪੈਟਰਨ ਚੇਂਜ ਹੋ ਰਿਹਾ ਸਾਡੇ ਬੱਚਿਆਂ ਨੂੰ ਸਮਝ ਨਹੀਂ ਆ ਰਹੀ ਇਸ ਕਰਕੇ ਇੱਕ ਸੈਂਪਲ ਪੇਪਰ ਜਿਹੜਾ ਆ ਆਪਣੇ ਸਕੂਲ ਜਿਹੜਾ ਆਪਣੇ ਪ੍ਰਿੰਸੀਪਲ ਨੂੰ ਜਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਮਰਜ਼ੀ ਫੋਨ ਕਰਕੇ ਤੇ ਉਹਨਾਂ ਤੇ ਪ੍ਰੈਸ਼ਰ ਬਣਾਓ ਕਿ ਇੱਕ ਸੈਂਪਲ ਪੇਪਰ ਸਾਡੇ ਬੱਚਿਆਂ ਨੂੰ ਜ਼ਰੂਰ ਦਿੱਤਾ ਜਾਵੇ ਬਿਫੋਰ ਐਗਜ਼ਾਮੀਨੇਸ਼ਨ ਕਿਉਂਕਿ ਨਵੇਂ ਪੈਟਰਨ ਦਾ ਅਜੇ ਕਿਸੇ ਨੂੰ ਕੋਈ ਆਈਡੀਆ ਨਹੀਂ ਹੈਗਾ ਨਾ ਤੁਹਾਨੂੰ ਹੈ ਤੇ ਨਾ ਸਾਨੂੰ ਹੈ ਇਸ ਕਰਕੇ ਪੇਪਰ ਪਹਿਲਾਂ ਪਾਇਆ ਜਾਵੇ ਇੱਕ ਉਹ ਬਣਾਉਣਗੇ ਤੇ ਇੱਕ ਸੈਂਪਲ ਪੇਪਰ ਪਹਿਲਾਂ ਭੇਜਣ this pressure should be built by the parents as well as students ਮੈਸੇਜ ਪਾ ਦਿਓ ਕਿ ਸਰ ਜਿਹੜੇ ਸਕੂਲ ਵਾਲੇ ਗਰੁੱਪ ਹੈਗੇ ਆ ਟੀਚਰ ਨੂੰ ਆਪਣੇ ਨੂੰ ਕਿ you are requested to send a sample paper because this year the pattern has changed and we have no idea about the new pattern please
send us a sample paper containing MCQs ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਲਿਖ ਦਿਓ case study questions as well as assertion and reasoning ਉਹਦਾ ਕੀ ਫਾਇਦਾ ਹੋਊਗਾ ਸਾਨੂੰ ਕਿਤਾਬ ਪਤਾ ਲੱਗ ਜਾਊਗਾ ਕਿਹੜੀ ਕਿਤਾਬੋਂ ਪਾਉਂਦਾ ਹਮੇ ਲੱਗੇ ਹੋ ਪੰਗਾ ਲਓ ਰੌਲਾ ਪਾਓ ਪੂਰਾ ਜਾ ਕੇ ਦਿਮਾਗ ਵਰਤਿਆ ਕਰੋ ਮੇਰਾ ਹੀ ਖਰਚਾਉਂਦੇ ਰਹਿੰਦੇ ਹੁੰਦੇ ਸਾਰੀਆਂ ਗੱਲਾਂ ਰਿਕਾਰਡ ਹੋ ਗਈਆਂ